जौन की अपना बहू से इहे अरमान रखले बड़ी कि हमार बहू घर में लुका के रहस, सबसे बाँच के रहस। एक दिन यही तरी हित ना पावत रन तले बतोहिया बिना आचर ले नहीं चल जाती है सामने। तो सासू बड़ा खिसिया के कहली कि अरे तू हमारे घर के इज्जत बाड़ू आ तनी बाँच के रह। तो देखी वो बात पर बतोहिया उनका से जवाब दे के कहती कि अरे सासू माँ देखे से बाकी बात सब केहू देखले बा पंजोरा में निहार के, सब केहू देखले बा पंजोरा में निहार के। का हम चलिए सासू आचर संहार के, का हम चलिए सासू। आर्यन स्टूडियो विक्रमगढ़। मजबूरी कहाला बाबूजी दुआरे पकड़वले जयमाला। इहेनु जरूरी मजबूरी कहाला बाबूजी दुआरे पकड़वले जयमाला। वीडियोग्राफी वाला देखले बत्ती बार के, वीडियोग्राफी वाला देखले लाइट बार के। का हम चलिए सासू आचर संहार के, का हम चलिए सासू। देखले बा नचनिया बजनिया लइका सियान देखले बूढ़ो पुरनिया। ए अम्मा जी सब केहू देखले बा नचनिया बजनिया लइका सियान देखले बूढ़ो पुरनिया। लफुआ लफंगा देखले ठहाका मारी मार के, लफुआ लफंगा देखले ठहाका मारी मार के। का हम चलिए सासू आचर संहार के, का हम चलिए सासू। खेले पलोता हो के खाड़ हो कौन तारे इज्जते से होता खेलवाड़ हो। और सुनली का कहतनी बाबूजी देखले पलोता हो के खाड़ हो कौन तारे इज्जते से होता खेलवाड़ हो। गोलू राजा रोवेले छाती पमुका मार के, गोलू राजा रोवेले छाती पमुका मार के। का हम चलिए सासू आचर संहार के, का हम चलिए सासू। सब केहू देखले बा पंजोरा में निहार के, सब केहू देखले बा पंजोरा में निहार
साड़ी सा